यारो चपड़ गंजू तारी। हा, हा। तो रात खोडी घाले बलायच का? खोडी घाले बलायचे। आणि म्हणजे वात के खोडी घालच का तू? हा। आणि साळीरी वात के साळी। साळी, साळी। बळदेर कत पुचडी पाडन लगाडो कच। हा, साळी। आणि साळी बी लारेती पुचडी पाडन, साळी काई पुचडी रे काई? को, काई? बस लगाडो तो लगाडो कुणसे हाते? हा। जमणे हाती घसो ओढो नी बस। माई बचको भरागो हात दिला, वो हातेती बाटी को खाडो नी। खाडो ची तू, लढ जा। मार मुंडेन जर छेडली देता। वो यूट्यूब चालू। मुकाबला बंद करतानी, रे रे तो यूट्यूब रे। हा। मुकाबला बंद हेगे तो को, हा। 6 महिना दार हेगो। हा। एन मालम छे कर्नाटकेती आमेलो छी। हा। ट्रॅक्टर किलो बेटा। हा। तो तेजे पर ट्रक चिरे नाकू छु म। वा, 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 वा। और मालम छे मार हात। खोडी फरच के तू, खोडी। आन, पण भजन केवढी? कसं? बेटे जो पूछेन चाय। हा। कुणसे इतिहासे माई, हा। कुणसे लाईने माई खोडी भरो भाऊ। हा। पूछता नी काई इनु बेटे से? पूछता असेल मुख्य बेटे। हा? कोस लाईन लागी कतार खोडी भरो। हा। कुणसी बाई my देव देवता का मानव दानव कुणसी बाई my Khodi भर मेले। हा। नहीं तो म भरू जो आज खोडी। हा। हा। हा? अरे, ये बता माऊली भेट गेली। अरे। वो शिकवाडी निकळ गी, मुकाबला बंद करना के। हा। कसो पडदे माई बोलले ते जाणू। हा। कोणी कच? हा। वो साळी उनोर लारती, साळी तो चुमेन जावचो तांडरी छोड़ले। वाह। साळी गाडी पर बसार लेन जावचो। हेने तो भुलाडी पाना के ये। हैं? हा। तांडरी भुलाडी पाना का? हा। साळी चुमते हिंड। हा। भेन आई कतो 100 रुपया साळी। हा। आ साळी आई कतो 500 काई, 1000 काई। कतो मळत नी उनो चुमेन। हा। अनु बोलू छु म। मार हात मालम छेनी। हा। का कतो पद्धत येते। हा। लाईन काढते लाईन, हम महाराज काढतो लाईन, वन काई हम कोनी के कोनी। हा। पण महाभारत पहिला ती काढो, हम काढी दे। हा, वो महाराज केरो। हा। महाभारत माई काई गलत बोलू छु काई म? हा। ऊंचो हात करन कनी हेच का मुंडी घाल मेलो छी। हा। आन बाई फसा नाकी गन भजन बोल। हा। हावनी भजन। वा रे वा, बायलर कुकडो। यात्रे तर फसायली। केनी फसायली बाई? बाई केनी फसायली? हा। आठ वसून नाम सांभळलो। हा। नाम पूछके तो नी मान। हा। मन पूछके तो एक वसून नाम के दिनो छी, हा। सात लेके तुम आटी पूर्ण के दो छु। सामा कान लगा थारे। हा। धीर धैर्य, हा। सोह आहा, अनिल अनल, हा। आणि प्रत्यक्ष आणि देवत्त। हा। हे आठ वसू छ। कोनी कसं 11 वर्ष कसं? आठ कोण कोनी? काय केलं तर 11 वर्ष लागलो, हाय किती वर्ष लागलो? या। हा। बाई आमेलीच कना, काय करेन आमेलीच कोनी? हा, हा। ही भारती बाई छेनी। वा। माटी नचून पाणी काढ मेली जुगोची। ही कमजोर बाई का हो? हा, हा। तम काय पण लाईनेती आवली। तम काय कोनी कच? तम काय नन्यारी कोनी वा? भिया, हा? बाई इमानदारी कतना काय पतिव्रता बाई हो। हा वा। कोण? हा। गंगा। हा। पतिव्रता कता एवढी सात मार नाकी तो मार नाकी। हा। तू काय हलाल घेतो काही जना? कोण? सात छोरा मारी ना, तू काय काम कर रहो तो? काय चिंगम लगा दे रहो तो मुंडे तू? हा, घंटा बजा रहो तो घंटा। हा, थाम के रहो तो। और जाणो कैसे? हा। बोल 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 महाराज की। अबे श्री राम राम महाराज की। हे नाव तुझे गोड विठ्ठला, नाव तुझे गोड। हे नाव तुझे गोड विठ्ठला, नाव तुझे गोड। हे नाव तुझे गोड विठ्ठला, नाव हा। बाईती जतरा प्रेमती रियो, जतरा लाडी गोडीती रियो। ओहो। वतरा बाई तमार सेवा करच। हा। वतरा बाई तमार मर्यादा करच। हा। वतरी बाई तमार इज्जत करच। हा। आणि बाई मनक्यारो जर अपमान करते हो। हो। तो बेटा, हा। चार लोकुन बाई भले गाळी खाली। हा। पण सांदळा कोपरान गोदडी लेतानी खाप खाप मारच। वो तो केरे ते। मुंडो सुजाना कस मुंडो। वो तो केरे तेनी मारच घेता है। भिया? नचोस। ए, हो। मुंडो सुजगो। हा। तो बाहर निकळो लारे ता। हा। कोई पूछे? हा, हा। नी रे? हो। तार मुंडो केती सुजरो? बैके पती। ना, ई काई के? हा। तांडरी मारी की का? आ बैके पती पडगो छु। इज्जत। आ बैके पती पडन लगो छु। हा। भिया? हा। अरे सारे शब्देरो माल। वा, वा। आणि येर जवान जोडारो माल। बोलो, पडदे बोलो। भजन केर कच? हा। भजन लईनेती जाणो। हा। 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 कोण जको गोर दारू बाई ईमानदारी काई वताई। हा। कोण जको एक मार बापा म्हणून पूछू छु, मार काका दादा बेटे छे। हा। जर एक बाई तार सात औलादे मारी जे तरी तू काई कररो तो? वा। ओ भाता बाई काई केरी? दिटो काई बाई रो रे हाय तारे, बाई घालू तुला। ए दिटो काई रे रे हाय। का केरी छु? हा। दिटो काई रे शेरणी रो हात तारे छातीम घालू। नी भिया, नी दादा। औलाद जर मारी तो तमार छातीम कानी मारन, तमार मुंडे पर लात कानी मार। हा। मारगी नी बाई? हा। मारगी तो मारी सात छोरा मारी, पण एक छोरा छोडी कोनी। हा। ये बाई वो कशी बी कनी रे। हा। पण ये औलादेन कनाई छोडेवाळी का? वा, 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 16 वर्ष। अरे ये जीवन पारी कर लिया। हा। पण ये औलादेन सोबत ले जात। तमार नाही का? ई महाराज करत आणि केन केन कर कर कोकण मेली ती। कत गोक मेली ती? कत मेली ती रे समजे? वा। निराई। परशुराम गुरु कन 14 वर्ष कला शिकाई। 14 वर्ष विद्या शिकाई, 14 वर्ष। 14 वर्ष कला शिकाई। तोन मोमाई काही निकळे। ए किरकंड। वन के मानते सरदाची धाव कुपाटी पर्यंत। अरे बाप। तो म बताऊं तो इतिहास कना कतरा वर्ष शिकाई? 14 वर्ष। हा, श्याम देखत पाणी जगो बस। हा। काई? गंगा देखत पाणी, संतुनी देखत पाणी बरस। हळू कुछ पाहू। ए वेंडो। हा। आवडा वो इतिहास शिकाय बेटा बलवान बनाई ती। हा, तारी भाई। बगर धडी बाई। हा, धडी छोरी एक तरी बेटा बलवान बनाई। बनाई। अरे कुणसी याडीच? ए कुकरो। नी दादा। गौतम एकन शिकाय कच, बुर्गे एकन शिकाय कच। वसामा म दादा म्हणून कुछ। दादा, कुकडी कतराई पिलपिला काढच। हा। पण धणी नाम कनाई लचको कुकडी। हा, हा। नाही रे। ए ढोर भजन्या। हे? कुकडी 21 इंडा मेलच। हा। 25 मेलच। हा। पण कुकडो मारो धणी झगडा कनाई मंगळसूत्र भांदीच काई कुकडी? कुकडो चराव काय का? कुकडो कनाई रच काई सोबत? हा, हा। अरे ई कुकडी। हा। ओ पिलपिला इंडा 21 दार भो, भो, भो पिलपिला काढत। हा। आज सारी जगेरी चोरी करे, कोई जगो खूड के, कोई भाटाती मारे, कोई काकराती मारे। एक एक जर टाचे माई दाणा भरला तानी, ओ पिलपिला मुंडेम घालत पोसत। पण तार नाही कहू। हा, हा। भीक मांग्या। हे? आज भली आता ही कुकडी कन आता आणि वन छिप देलो, पण डगर जाय। हा। पण कुकडी कनाई जाईनी याद रख। हा। मातेम लेरो वाटे मातेम। वा। जे बात बाई म्हणून छेडछाडी करणो। कोणी कच, हा। उठे की उठे। हा। पॅन्टेम नाही का नाही रे? हा। आज बोलो हवा भरले का नाही हमार कंच के नु तो काते हेडो छ। हवा भरच के चुकी। हा? कमजोर छे काई बाई? ए? बाई मातारी कत वताई। हा। वत्रा मार्गी तो मार्गी। हा। म्हणून तो मारेन हेती। पण या आठ वसून पैदा करेवाळ हेती बाई। पाच वत्त जान। पाणी असो इतिहास शिकले, पाणी माई भाण मार देतानी पाणी होटो फेर देन हुबो। हा, भागीरथी। बरोबर बोलो महाराज भजन। हा। हम भजन बोलो जेन करेक्ट केवा छा। हा, भागीरथी पाणी थांबलो। थांब नाको। पाणी पण पाची संतोनी दे। सीताराम करून तो आहे पाणी। येंडो हे ना येंडो। हा, निकल। येंडो।